112 क्वाःगु अन्तर्राष्ट्रिय महिला दिवसया झ्वलय् न्हापांगु पलाः नेवाः मिसा पुचःपाखें थीथी ख्यलय् योगदान बिया वयाच्वंपिं प्यम्ह मिसातय्त हंगु दु। न्हापांगु पलाःया अध्यक्ष शिला स्यामीया सभानाय्सुइ आइतबाः येँय् जूगु ज्याझ्वलय् सञ्चारकर्मीलिसें हलिंया सर्वोच्च शिखर सगरमाथा निगू मोहना गयादीम्ह कल्पना महर्जन व वय्कःयात थथे साहसिक ज्या यायेत हःपाः व तिबः बियादीम्ह वय्कःया माजु भ्यान्ति महर्जनयात मां यशोधरा सम्मानपाखें छाय् ब्यूगु खः। अथे नेपाःया मौलिक लिपिया संरक्षण संवर्धनय् च्वन्ह्यानाच्वनादीम्ह सुनिता डंगोल व 104 दँया त्वाः थकालि बुद्धिमाया महर्जनयात नं हंगु खः। हना ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया उपप्रमुख हरिप्रभा खड्गीं थौंकन्हय्या मिसात भुतुलिइ जक च्वनेगु मखुसें छ्यनं पिहां वयाः आत्मनिर्भर जुइमाःगुलिइ बः बियादिल। छम्ह नेवाः मिस्तय्त पिहां वयेत, म्ह्याय् मचाइत, भौ मचाइत पिहां वयेत सिक्क थाकु। झीगु संस्कृति, संस्कारं चाहिँ झीत चाहिँ जक्रे याना तइ जुइ। व जक्रे यायेगु कथं चाहिँ अझ थःगु नेवाःतय्त चाहिँ नेवाःया रूपं प्रस्तुत जुयाः लिपित गय् याना अथे याः धायेमाल धाःसा महानगरपालिकाया नं वया देन यक्व दु महानगरपालिका दुने। झीगु लिपित गय् याना न्ह्यःने बढे याः, झीगु भाषायात गय् याना न्ह्यःने बढे याः चाहिँ यक्व दु। उकिया लागि नं झी सुनितायात यक्व यक्व सुभाय्। आः झी छगू वर्णन चाहिँ माजु एकदम वर्णन याये मास्ति वल। सिक्क खुसी लगे का। भौइत चाहिँ हौसला बियाः छिं जुन चाहिँ यानादिल, अझ प्वाथय् दुम्ह भौइत पितिना पिहां वनाः हुँ, या, जि दु, छं चिन्ता काये मते धाःगु। थ्व छगू चाहिँ छिगु सन्देश थन गुलि नं वयाच्वंपिं दु। थ्व सन्देश थन खनीबलय् चाहिँ 40-50 जना थें च्वं। तर थ्व देशभरि छगू माजुं नं चाहिँ भौपिन्त चाहिँ जि दु धकाः चाहिँ उलि जक धइगुसां तबि जिमिके झीके दु क्षमता अन थाय् तक क्यने दइ। ज्याझ्वलय् पूर्व सांसद राज्यलक्ष्मी श्रेष्ठं संसारय् मांपिन्सं याइगु त्याग व तपस्याया बारे चर्चा यानादिलसा आपालं वक्तातय्सं न्हापांगु पलाःपाखें छेँ सुम्क च्वनाः म्हाइपुका च्वनाच्वने माःपिं ज्याथितय्त छगू न्ह्यइपुगु लकस तयार याःगु तसकं च्वछाये बहःजूगु धासें प्रशंसा याःगु खः। मांपिन्त सेवा यायेगु धाःगु छगू चाहिँ एकदम महत्त्वपूर्ण पाटो खः। छाय् धकाः धाइबलय् थौंकन्हय् जन्म ब्यूम्ह मांयात गुलि नं मांनं सेवा यानाः व छम्ह मचा हुर्के यायेत यक्व मेहनत याइ मां छम्हस्यां। व मचा छम्हसित व थासय् थ्यंकेत छम्ह एकदम सक्षम काय् म्ह्याय्‌यात दय्‌केत, व काय् म्ह्याय्‌यात अझ मखुला बांलाक आर्थिक रूपय् सम्पन्न जुइकाः देशय् चाहिँ सक्षम नागरिक बने यायेगु चाहिँ मांपिनि चाहिँ व इच्छा चाहिँ दयाच्वंच्वनी, दक्व मांया दयाच्वंच्वनी, मांया आशीर्वाद दयाच्वंच्वनी। तर छेँय् काय्‌पिं, भौपिं, म्ह्याय्‌पिं फुक्कं चाहिँ अफिस वनी। तर बुराबुरीपिं मनूत क्वथाय् च्वनाः याकःचा झुलय् जुयाच्वनेमाःगु अवस्था। हला? अले अब याकःचा च्वन कि छु छु जक मनय् वइ, छु छु जक मनय् वइ। हला? यक्व हे मनय् वइ। अले अय् मनय् वइच्वने मवय्‌के माल। वय्‌कःपिन्त छथाय् मुंकाः ज्ञान गुणया खँ, इमिगु स्वास्थ्यया चिन्ता, हला? वय्‌कःपिन्त न्ह्यइपुकेगु लागि चाहिँ छु छु यायेमाः, अले गनं चाःहिउ यंके माःसा ज्यःया दर्शन नं याकेगु। अय् याका लागि थ्व मिसा पुचः। मिसा धायेवं झीसं स्यू, मिसा मां नं जुइफु, म्ह्याय् नं जुइफु, माजु नं जुइफु, भौ नं जुइफु। तर माजु, भौ, मां, म्ह्याय् सुयां नं दक्वय् उच्चतम चाहिँ शब्द छु धायेबलय् मां। मांनं जन्म मब्यूसा झीपिं दइ मखु। मांनं जन्म ब्यूवं मिसा जन्म जुइ, मिजं जन्म जुइ, हला। इपिं लिपा वनाः चाहिँ न्हापा भौ जुयाच्वंम्ह लिपा वनाः माजु जुइ, हला। न्हापा म्ह्याय् मचा जुयाच्वंम्ह कन्हय् कंस अन वनाः माजु जूनि। प्रधानमन्त्री थ्यंकेगु झीगु हे ज्या खः नि व हानं। बच्छि ज्या ला।